ध्यान दी भैया। चलिए एगो भजन बाबा भूतनाथ का है आह्वान कि माता पिता ही है भगवान। ताई भजन में तनिए सा दो लाइन गौर करी कि धर्म की ध्वज धरा धाम फहरा करे, ईश्वर अल्लाह एक ही नयंतर बताओ। हम है हिंदू भले तुम मुसलमान हो, तेरे मेरे लहू में क्या अंतर दिखाओ। ये भैया हम पुजारी नमाजी सभी एक हैं, क्या है अर्थी जनाजे में अंतर सुनाओ। तो सबका जन्म मिला माता पिता ही से, तो काशी काबे में ना कोई अंतर जताओ। दुनिया में के देवता बा, दुनिया में के देवता बा, बढ़ के बाप माई से हो, बढ़ के बाप माई से। बा दुनिया में के देवता बा, बढ़ के बाप माई से, बढ़ के बाप माई से। आगे गौर करेंगे कि यार 9 महीना मैया तो के गर्भ में ढोली, अरे जिए खातिर बबुआ हो भारा मैया भखली। अरे 9 महीना मैया तोके गर्भ में ढोली, जिए खातिर मैया तोके भारा के तना भखली। ए भैया अमृत जैसन मैया तोहे दूधवा पियवली हो, मलमूत्र सब सही के पुष्पाल के बढ़वली हो। तू दिढ़ा गईला दिढ़ा रे गईला,
बबुआ तू पोसा गइलो बबुआ ममता के सिंचाई से बढ़ के बाप माई से दुनिया में के देवता बा दुनिया में के देवता बा बढ़ के बाप माई से हो बढ़ के बाप माई इम्तियाज भैया तारकेश्वर बाबा जब 5 बरिस के भइल बाबूजी पढ़े भेजवनी जब 5 बरिस के भइल बाबूजी पढ़े भेजवनी बबलू बाबा अरे खेत बाड़ी ले बेच बेच के तोहरा के पढ़वनी अरे खेत बाड़ी ले बेच बेच के तोहरा के पढ़वनी ए भैया धनी मनी आदमी धनवान तू बन गईला आइल बुढ़वती तो माई बाप पतन गईला हो आइल बुढ़वती तो माई बाबूजी पतन गईला ऐसे भैया तोहरो बयना फिरी तोहरो बयना फिरी तो देख बेटा जनमाई के हो देख बेटा जनमाई के दुनिया में के देवता बा दुनिया में के देवता बा बढ़ के बाप माई से बढ़ के बाप माई आई ध्यान दी लास्ट अंतरा पर गौर करे के बाद कि माता पिता ही है भगवान। खाना खाए से पहले उनके तू भोजन करई हो।
खाना खाए से पहले उनके तू भोजन करइह। ए पड़स बीमार कबो तो उनके इलाज करइह। पड़स बीमार कबो तो उनके तू भोजन करइह। चरण रज के उनके माथे से लगा लो। जन्म जन्म के बिगड़ल अबहू से बना लो। इम्तियाज भैया भूतनाथ कहीं सबसे, भूतनाथ कहीं सबसे बतिया दोहराई के हो। दुनिया में के देवता बा, दुनिया में के देवता बा, बढ़ते बाप माई से, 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 बढ़ते बाप माई से।